नमस्कार, जोहार दोस्तों, कैसे हैं आप लोग? आशा करते हैं आप सभी अच्छे होंगे, मस्त होंगे, पढ़ाई कर रहे होंगे। तो आज के सेशन में हम लोग करेंगे हम कैसे जियब या हम जियब कैसे। ये दोनों लिखा हुआ कहीं मिल सकता है किताब में, है ना? तो यह क्या है? तो खोरठा कहानी है। कहाँ छपा हुआ है? तो छहर नामक किताब में छपा हुआ है। और छहर को कौन लिखा है? तो चितरंजन महतो चित्रा जी लिखे। आज इसको हम लोग जो है वो लाइन बाय लाइन पढ़ेंगे, मतलब थ्योरी क्लास होगा, लाइन बाय लाइन पढ़ेंगे, हिंदी में खोरठा में करके इसको बढ़िया से समझेंगे, ठीक है? तो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर आप सभी का हार्दिक स्वागत है। अभी तक जो जो सब्सक्राइब आप नहीं किए हैं अभी तक मानक स्टडी को, आप लोग सब्सक्राइब कर लीजिए, ताकि आपको लगातार जो है यहाँ पे वीडियो मिलता रहेगा, है ना? तैयारी करने में आसानी होगी, है ना? तो मानक स्टडी के द्वारा जो है वो एक इन्फॉर्मेशन आप लोग को देते हैं कि 4 तरह का ग्रुप बनाया गया है, जिसमें से प्रत्येक दिन स्टडी मटेरियल दिया जाता है इस ग्रुप में और प्रत्येक दिन टेस्ट लिया जाता है। वो कंप्लीट फ्री होता है, किसी तरह का कोई चार्ज नहीं है। पहला ग्रुप क्या है? पहला ग्रुप अभी हम लोग बनाया है झारखंड दरोगा के लिए, है ना? झारखंड दरोगा के लिए एसआई के लिए ग्रुप बना हुआ है। इसमें से जो है वो झारखंड एसआई जो सिलेबस है उसके अंतर्गत जो है वो कंप्यूटर का टेस्ट आपको फ्री मिलेगा। पूरा खोरठा का कंप्लीट एकदम सिलेबस, कंप्लीट सिलेबस आपको theory class, MCQ class free मिलेगा, है ना? और आपका जो है वो झारखंड जी के सामान्य अध्ययन, सामान्य विज्ञान, झारखंड करंट अफेयर्स, ये कंप्लीट आपको यहाँ पे टेस्ट फ्री मिलेगा, ठीक है? चलिए, दूसरा ग्रुप जो बना हुआ है वो है जेटेट के लिए। जेटेट 2025 में जो परीक्षा होगा इसके लिए ग्रुप बना हुआ है। इसमें ये सभी के लिए, मतलब 1 to 5 के लिए भी है, 6 to 8 सामाजिक विज्ञान के लिए भी है और 6 to 8 विज्ञान एवं गणित के छात्रों के लिए भी है। तीनों के लिए है। तीनों को अलग अलग अपना स्टडी मटेरियल दिया जाता है और अलग अलग टेस्ट भी लिया जाता है, ठीक है? तो ये भी आप ज्वाइन कर सकते हैं जो जैसे संबंधित होंगे। तीसरा है आपका झारखंड पीजीटी के लिए, है ना? पीजीटी के लिए मतलब पोस्ट ग्रेजुएट टीचर का भी जो का 23 विषयों के लिए जो पद सृजित हुआ है, उसके लिए जो है इसमें लोग 3 विषय का टेस्ट ले रहे हैं, एक पॉलिटिकल साइंस का, एक सोशियोलॉजी का, एक खोरठा का जो है वो आपका टेस्ट चल रहा है, ठीक है? तो अगर आप पीजीटी से संबंधित है तो इसमें आप ज्वाइन कर सकते हैं। चौथा आपका है जनरल खोरठा के लिए, है ना? खोरठा का जो है वो खोरठा का जो क्लास एंड टेस्ट फ्री, इस नाम से जो है वो क्या है व्हाट्सएप ग्रुप बना हुआ है ना? यहाँ पे जनरल खोरठा का जो है प्रत्येक दिन स्टडी मटेरियल और प्रत्येक दिन टेस्ट लिया जाता है, ठीक है? तो ये 4 ग्रुप में से जिससे जो संबंधित है आप लोग ज्वाइन कर सकते हैं। ये सभी व्हाट्सएप ग्रुप का लिंक कहाँ मिलेगा? तो इस वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक डाला हुआ है, वहां से जाके ज्वाइन कर सकते हैं, ठीक है? ये हो गया आपका इन्फॉर्मेशन। तो आज हम लोग सेशन में क्या करेंगे? तो हम कैसे जियब जो कहानी है, खोरठा कहानी है, इसका हम लोग क्या है थ्योरी क्लास करेंगे, मतलब लाइन बाय लाइन पढ़ेंगे, बढ़िया से समझेंगे, ठीक है? चलिए, सबसे पहले कहानी को बढ़िया से समझने पढ़ने के पहले हम लोग क्या जान लेते हैं? तो छाहर नामक जो कहानी है, किताब है, उसके किताब परिचय और उसके लेखक परिचय को हम लोग सामान्य जानेंगे। उसके बाद जो है पूरा कहानी को पढ़ेंगे, ठीक है? चलिए, तो हम कैसे जियब कहानी छपा कहाँ छपा हुआ है? तो कहानी जो है वो छाहर छाहर नामक किताब में छपा हुआ है। और छाहर क्या है? तो कहानी संग्रह का किताब है, ठीक है? लेखक कौन है इसके? तो चितरंजन महतो चित्रा जी हैं। लेखक का जन्म वर्ष कब है? 6 जनवरी 1946 को है। पिता का है तो घनीनाथ महतो जी। माता कौन? तो धनिया देवी। जन्म स्थान कहाँ? तो बड़की लारी रामगढ़, है ना? और चितरंजन महतो चित्रा जी की जो प्रकाशित कृतियां हैं वो कौन कौन है? महत्वपूर्ण जो है जिनकी टो, ये क्या है? तो खोरठा उपन्यास है। छाहर कहानी संग्रह है। महाराय खोरठा लोक कथा है, ठीक है? कुल कहानियों की संख्या इसमें कितना है? तो 10 है। छाहर नामक किताब में जो टोटल कहानी है कितना है? तो 10 कहानी छपा हुआ, ठीक है? पहला कहानी कौन है? छाहर है। और अंतिम कहानी मतलब 10वां कहानी कौन है? देवता के खाई गेला के, ठीक है? और झारखंड दरोगा अभी जो हम लोग पढ़ने जा रहे हैं हम कैसे जियब, ये झारखंड दरोगा के सिलेबस में शामिल है। झारखंड दरोगा ही नहीं सिर्फ, बाकी जो ग्रेजुएशन लेवल का जितना तरह का एग्जाम होता है झारखंड जेएसएससी के द्वारा, है ना, उसमें से ये शामिल है, ठीक है? प्रकाशन वर्ष कब है? तो शायर किताब जो है पहली बार प्रकाशन हुआ, प्रथम प्रकाशन 2007 में और दूसरा प्रकाशन 2019 में। परीक्षा में जो है हमेशा पहला प्रकाशन पूछता है, ध्यान रखिएगा 2007 में, ठीक है? प्रकाशक कौन है भाई? खोरठा भाषा साहित्य संस्कृति अकादमी, ठीक है? मंतव्य लिखवैया कौन है? तो गिरधारी गोस्वामी आकाश कोटी जी है। लेखक परिचय लिखवैया कौन है? तो वासुदेव महतो जी है। एक बात लिखवैया कौन है? तो गोविंद महतो जंगली जी हैं। अपन बात लिखवैया कौन है? चितरंजन महतो चित्रा खुद है, ठीक है? चितरंजन महतो चित्रा जो है इनका नाम क्या है? नाम है, ठीक है? चलिए, हम लोग सामान्य जानकारी देख लिए किताब का और लेखक का। अब हम लोग जो है वो हम जियब कैसे जो कहानी है जो है इसका हम लोग लाइन बाय लाइन पढ़ेंगे, बढ़िया से हिंदी में खोरठा में समझेंगे। चलिए स्टार्ट करते हैं। तो महेशर और पार्वती 10-15 दिन खातिर, है ना, हित कुटुंब से मिले जुले भेंट मुलाकात करे ले निकल कर रहा था, है ना? तो यहाँ जो पहला और दूसरा जो पात्र है वो आपका नाम आ गया, कौन कौन, तो महेश्वर और पार्वती। ये दोनों क्या है, तो पति पत्नी है। ये पति है और ये पार्वती पत्नी। ठीक है, तो 10-15 दिन के खातिर, कितना दिन के खातिर, यहाँ से क्वेश्चन बनते हैं, तो 10-15 दिन के खातिर जो है वो अपन हित कुटुंब, हित कुटुंब मतलब सर संबंधी से, रिश्तेदार से मिले खातिर ले, मुलाकात करे खातिर ले वो घर से निकल रहे थे। ठीक है, आगे दिने एगो गांव पूर्वल बादे ना, दिन में जो है एगो गांव पूर्वल बादे मुंह अंधेरा पहुंचल है ना। तो दिन में जो है एगो गांव से सब संबंधी रिश्तेदार से मिल के जो है वो मुंह अंधेरा का मतलब शाम शाम के बेरा में है ना, पहुंचल कहा तो मुरुपा, का लगे तो गांव लगे, झारखंड के गांव लगे है ना, मुरुपा गांव पहुंचे। ठीक है, मुरुपाए होकर महेश्वर कर गोतिया भतीजा सब रहे हलथिन है ना। तो मुरुपा में क्या रहता था भाई, तो मुरुपा में जो है वो महेश्वर के गोतिया भतीजा है ना, गोतिया भतीजा जो है वो रहता है ना। तो महेश्वर बिहा ताने एक दू झिक आयल गेल रहे है ना। तो महेश्वर जो है बिहा ताने मतलब एक दो बार, एक दो झिक का मतलब एक दो बार जो है यहाँ मुदा पार्वती कधियो ई जो है इलाका न आयल रहे है ना। तो जब महेश्वर का जो है जब शादी हुआ तब से एक दो बार जो है ये मुरपा गांव आयल है, लेकिन पार्वती जो है एको बेर इस इलाका में, इस मुरपा गांव में न आयल रहे। ठीक है, आगे महेश्वर कर टैक्सी गाड़ी है ना जैसी ही खड़ुआई मरद बेटा तो सब हिंदे उंदे भाग गया है ना। तो जब मुरपा गांव में जब महेश्वर के जो है और टैक्सी गाड़ी जब खड़ुआई मतलब खड़ा भेले जो घुस के है ना गांव में, तो मरद बेटा जो है मुरपा गांव के वो सब का कर ले हिंदे उंदे भाग गए है ना। तो मेहरारू कोई गाड़ी नजीक आवे की हिम्मत नहीं कर रहा है ना। तो मेहरारू सब भी, मेहरारू मतलब जो जैनी सब भी है ना, वहां की महिलाएं सब भी जो है वो कोई जो है वो गाड़ी के नजीक आवे की हिम्मत नहीं कर। लाचार है के महेश्वर गाड़ी से नाभल है ना। तो लाचार होके जो महेश्वर है वो गाड़ी से नाभल और रघुनाथे के घर दूरा खटखटावे है ना। तो और ये रघुनाथ के हले यही ले गोतिया भतीजा है ना, महेश्वर के हले तो गोतिया भतीजा। ठीक है, चल आगे ओकर दूरा खटका मतलब उसका कमारी जो है खटखटाने लगल है ना, हकावे लगल कि रघु यो रघु हम तोर काका महेश्वर लागियो दरवाजा खोल है ना। तो यह जो है ये कौन चिल्ला रहा था, ऐसा ऐसे कौन आवाज दे रहा था, तो आपका कौन है ना, तो उसका आपका चाचा महेश्वर है ना, महेश्वर। और महेश्वर कौन था, तो गुरुजी था, मास्टर था है ना। तो महेश्वर जो है वो चिल्लाए लगले दरवाजा खोले। ठीक है, देख कधियो नी तोर से काकियो आयल है ना। तो देख कधियो नी तोर काकियो आयल हो मतलब महेश्वर की पत्नी पार्वती भी आयल हो है ना। डेराय के कोनो बात नहीं लगाओ, तो डेराय के कोनो बात नहीं लगाओ, सर सिपाही हामिन जो है संग नखे रे बाबा है ना। तो यहाँ जो है महेश्वर का कहले कि सर सिपाही जो है हमीन संग नखे रे बाबा, दरवाजा खोल, डेराय के बात नखो, हम तोर काका कियो है ना, पितिया आयल। ठीक है, आगे एगो रघु बहू है ना। तो एगो जो है रघु बहू बड़की भद्रुआ माए है ना, एहे गो पितियाइन सास आइज तोहिन के खोजले आयल हन और तोहिन 6 बजे साइज भौल भालू बांदर सियार के डरे जो है समय नुकाय गेल कर डरे पार्वती हकौले के है ना। तो पार्वती जो है कौले है ना, का कहले कि यहाँ कि एगो रघु बहू है ना, एगो रघु बहू, एगो क्या लगे तो यहाँ संबोधन के कारक यहाँ होता है, संबोधन कर रहा है ना रघु बहू के है ना, मतलब रघु के पत्नी के भद्रुआ माए है ना। तो यहाँ से क्वेश्चन बनते है कि भद्रुआ का नाम है तो रघु के बेटा के नाम है भद्रुआ। तो यो जे पार्वती है मतलब रामेश्वर के जो पत्नी है वो जो है ककरा आवाज दलके तो रघु के बहू के दलके है ना, कि एगो रघु के बहू है ना, बड़की बड़की है ना, कहे कि ये बढ़ है रघु तो बड़की कहल जाए पत्नी के है ना। फिर है भद्रुआ माए है ना, तीन तरह के नाम ललके, रघु के बहू, बड़की, भद्रुआ माए है ना। भद्रुआ माए एहे गो पितियान सास आज जो है तुहिन से खोजे ले आए, हाँ मतलब हम जो हियो मतलब पार्वती कहते कि हम जो हियो तो पितियान सास सकियो है ना, आई तुहिन के खोजे ले आयल हो और तुहिन 6 बजे जो है मतलब शाम के 6 बजे जो है साइंस भावल बांदर सियार के डरे समय लुकाई गेले है मतलब हमारी बंद कर दिया है। ठीक है, फिर है बड़ी देरी में अब जा आवधा, आवधा का मतलब होता है आवाज है ना। तो आवधा जो है वो चिन्ही के रघु के बहू बाहर बहरेल थे है ना। तो रघु के बहू है वो आवधा आवाज चिन्ह के जो है का करे तो बहू के बाहर बहरल थी मतलब आगे मतलब दरवाजा खोल दिया बाहर आई है ना। देखल थी चिन्हल थी, देखल थी चिन्हल थी, ओकर गोतिया घारे के छोट काका काकी लगथे है ना। तो चिन्ह के कैसे बोले तो पहचानल थी कि ओकर गोतिया के घरे के जो है छोट काका काकी थी महेश्वर और ओकर पत्नी पार्वती। ठीक है, निडर रह के दुयो है ना। तो निडर है के दुयो के अंगना घर रुकौलथिन रघु बहू और ओकर गौसब है ना। तो रघु के बहू है ना। और ओकर पुतोह सब जो है वो पार्वती और रामेश्वर के का करलथिन तो घर में ढुकलथिन निडर होके कि हाँ भैया ओकर साथ कोई पुलिस उलिस ना अयले। खा आयल हथिन, पुरखा आयल हथिन, सहले झापा झाप जो है वो है तीनों सास पुतोह और लागल थी, है ना। तो यहाँ से क्वेश्चन का बनते कि के जोड़ लागले ला तो तीनों सास पुतोह, तीनों सास पुतोह कौन कौन, तो रघु के एगो पत्नी और दोगो कर पुतोह, यहाँ तीनों लिखल है, ध्यान रखिएगा तीन गो, तो तीन गो होते हैं सास और दूगो पुतोह गोड़ लागल थी, तकर तो महेश्वर और पार्वती के लोटा पानी देलथिन, है ना। गोड़ हाथ धोई के जो है पढ़ला महेश्वर बैठला, है ना, बैठला होगा क्या होगा, बैठला महेश्वर और पार्वती, है ना। तो गोड़ हाथ धो के जो है वो बैठ गला दोनों, महेश्वर और पार्वती दोनों पति पत्नी, है ना। रघु बहू खातिर तो ओकर काका काकी एक महादेव और पार्वती, है ना। तो रघु के बहू के खातिर मतलब रघु के पत्नी के खातिर जो है वो एक का है रामेश्वर और पार्वती कैसे हथिन, तो रामेश्वर देव जैसन और पार्वती पार्वती जैसन, ठीक है। चल जैसन भगवान खड़ा है गेल रहथिन, जैसन जो है भगवान जो है उस खड़ा भे गेलथिन अंगना में, है ना। जकर कहियो जो है छायकर आसरा नी, जकर कहियो छायकर आसरा नी रहे ओकर गोड़ पहुंच गए रहे, जकर जो है छाहुर के भी आशा न रहे ओकर गोड़ यहाँ हमारे घरे पहुंच गए, है ना। वो आदमी जकर मान सम्मान घर ले डेग ना देलहु, जग दुनियाये रहलो मिल हले चाहे जकारने हवे धन बल या विद्या, ऊ यदि कोनो साधारण परिचित परिवारे अचक्के पहुंच जाए जकर पहिल से पूरा परिचय रहे, है ना, जकर पहिल से कह रहे पूरा परिचय रहे, तो भगवान कर अचक्के दर्शने कमनी बुझल जाए, है ना। तो वैसन आदमी जो है वो धन से बद से विद्या से जो है कोनो साधारण परिचित परिवारे चक्के अगर तोर घर पहुंच जेतो गरीब आदमी घर, वो भगवान से दर्शने कमी नहीं बुझा है, ठीक है। ऐसने खुशी कर मौका रहे रघुनाथ के परिवार, है ना। तो ऐसने जो है खुशी के मौका रहे रघुनाथ के परिवार में कि ओकर जो है वो पितिया काका काकी जो है अचानक काहे गला, समृद्ध आदमी हला, बल बुधिया में बेसी हला, धन बलवान हला, अचानक जो है गरीब के घर कुटिया में आ गेल हला, है ना। रघु बहु खुश हलक, रघु बहु जो है खुश हली रही, ओकर घर अंगना भगवान और भगवती चल हथिन, है ना। तो भगवान और भगवती कर कहल गेल है, एकर संबोधित करल गेल है तो रामेश्वर और ओकर पत्नी पार्वती के, ठीक है। बिहन का जो है बिहन कावले उतने ओकर मने चिंता बढ़ गए, है ना। तो बिहन कावले जो है वो तो खुश रहले कि हमर जो पितिया जो सास ससुर आयल हथिन, है ना? लेकिन उतने ओकर मन में चिंता भी बढ़ गए का कि भगवान भगवती रूपे आयल काका काकी के का लेखे सेवा करे पारबै, है ना। तो अचानक ई सब अइले है ना, और एकरा कल के हमिन इनखरे जो है वो सेवा करे पारबै, जबकि सब बेटा छौआ गाड़ी इंजोर देखी के भागी गेला, है ना। और जबकि जो है का करला तो सब बेटा छौआ जो है गाड़ी इंजोर देख के का करला भागी गेला, है ना। कैसे हम काका काकी के आवा भगत सत्कार करे पारी, है ना? ई चिंता है डूबी लागल, है ना। ई चिंता में का रघु बहु एगो का करे डूबे लागल, है ना। तखने पार्वती ओकर काकी जो है कही उठल कि बहू तोरा कोनो चिंता फिक्र करे के दरकार न खाओ, है ना। एखनो हमीन जो है वो खांड डाले तोरे ननद मोहरी, है ना। तो खंडाल खाखड़ाले, अच्छा खाखड़ा, है ना, खाखड़ाले ये गांव का नाम है ना, खाखड़ा गांव, ठीक है। तोरे ननद मोहरी, है ना, तो रघु के बहू के ननद के हले क्वेश्चन बनते मोहरी हले, है ना। हिया ले खाई पी के आवे लागल। तो सबसे पहले जो है मुरपा गांव से पहले कहाँ ये सब गए थे, खाखड़ा गांव गए थे। खाखड़ा गांव में क्या रहता था, तो रघु के बहन के वहां शादी था, है ना, मतलब रघु के बहू की ननद के मोहरी, ठीक है। तो ये आव लागल आओ जे खियेबे पियेबे बिहान, है ना, अब जे तू खियेबे पियेबे आज तो सांझ हो गलो और हमीन खा के आइ लियो, है ना। तो जे भी खियेबे पियेबे से बिहान अनगुते काहे कि हमीन के आर एगो जगह काल्हे पुरावे के है, कि अनगुते का कहले कि काहे कि हमीन के जो है आर एगो जगह काल्हे जो है एगो पुरावे के एक जगह आर एगो और गांव में एगो और रिश्ता में जाना है, और फिर अंते जाए के है, और फिर अंत में जाए के है, ठीक है। आगे फिर है रघुनाथक बहू पार्वतीक बातें विश्वास करी के थिराई, है ना, विश्वास करके थिराई कि हाँ भाई खाए पी के आयल होता थी, मतलब थोड़ा स्थिर हो गए, मगुर सादा माठा खाए के तो बनबे के रहे, है ना, लेकिन जो है सादा माठा जो है वो खाए के तो जो है बनबे करत रहे, है ना। बड़की पुतौ के हकाए के, है ना, तो बड़की पुतौ के हकाए के कौन, तो रघु बहू हकल के बड़की पुतौ के अभी मैंने देखलिए, है ना, कि घर में तीन गो लेडीज हलथिन, कौन कौन, एगो रघु के बहू मतलब रघु के पत्नी और दूगो ओकर पुतौ, है ना। तो यहाँ देख आए लगल तो बड़की पुतौ, है ना, तो एगो छोटकी पुतौ भी होते हैं, तो बड़की पुतौ हकाए के रघु बहू जो है वो फुलसरी कह के जो है कहलक कि बेटी काका ससुर तो, है ना, तो रघु के जो है पुतौ के का नाम है, अच्छा रघु बहू फुलसरी, कहलक बेटी काका ससुर तो, अच्छा फुलसरी केकरा नाम है, यहाँ ध्यान रखिएगा, फुलसरी केकरा नाम है, तो रघु के पत्नी के नाम है फुलसरी। कहलक कि बेटी केकरा बेटी केकरा कहलक, तो अपन बड़की पुतोह के कहलक है ना कि काका ससुर तो काय झी आइ गेल हथ मगुर काकी सास कर कई जो है ई पहिल जो है औना लागल है ना। तो यहाँ जो है कह रहा है कि बेटी काका ससुर जे हमर हथिन मतलब रामेश्वर जो हथिन वो कई बेर जो है ई गांव हमर आयल हथिन, घर आयल हथिन, लेकिन जो है मगुर के मतलब लेकिन काकी सास है ना पार्वती जी हथिन मतलब रामेश्वर के पत्नी, वो जो है पहिल औना इनका जो पहिल औना लगन यहाँ है ना। काजन फटो कहियो तो एते दूर आवे पड़ता है ना, काजन फटो तो कहियो जो है एते दूर आवे पड़ता, से ले गोली कोटरिया मार के और काका काकी के खियाहिन है ना। गोली कोटरिया का भेलै, तो कोटरिया का मतलब होता है कि जो है वो मुर्गी का छोटा बच्चा, ओकरा कोटरिया होते है ना, कोटरिया, ठीक है। मार के जो है काका काकी के खिलाओ, मतलब मुर्गी के, मुर्गा के जो मार के कहो घरे जो पोसल मुर्गी हो ओकरा मार के काका काकी के खिलाओ है ना। एखिन कर गाड़ी और दूगो आहत ओखनी के जो है भाई जो ये चाहिए है ना, भाई जाके चाहिए है ना। तो यहाँ कहल गेलै कि एखिन कर गाड़ी कौन, तो रामेश्वर और पार्वती के साथ गाड़ी के are कई गो और, तो दू गो लोग और है। ध्यान से यहाँ क्वेश्चन बनते कि पार्वती और महेश्वर के साथे गाड़ी में कई गो और लोग हथिन, तो दू गो और लोग हथिन, है ना। और ओखनियों के का जाए चाहिए, तो खाए ले हो जाए चाहिए, ठीक है। आगे फिर आगे है कि सोब अपन अपन कामे लागल, सब अपन अपन काम में लग गलक है ना। तो फुर्सत पावल महेश्वर है ना, फुर्सत पावल महेश्वर जो है पार्वती तो अपनों ले बूढ़ी बूढ़ी पुतौ संग जो है वो धार घार कर सर समाचार बोले लगले सुने लगले है ना। तो पार्वती जो है अपनों ले बूढ़ी पुतौ है ना, बूढ़ी ना होते बड़की पुतौ होते ना, तो बड़की पुतौ के संग जो है वो घर घर के जो घर धार के जो है वो सर समाचार बोले लगल सुने है ना, हालचाल सबके पूछे लगे। महेश्वर खाटी ले उठल है ना, दरवाजा खोली, दरवाजा मतलब दरवाजा खोल के, दरवाजा होगा खोली बाहर निकल रहे है ना, तो दरवाजा खोल के बाहर निकल रहे कि ओकर भतीजा है ना, ओकर भतीजा कौन, तो रघुनाथ भेटाई है ना, भेटाइल जन्मे बोर्ड रहतु है ना। तो वो है जो रघुनाथ जो है यहाँ पर भेटाई गया दरवाजा पर, और जन्म से रघुनाथ जो है वो बड़ है ना, ध्यान रखिएगा। तो रघुनाथ कौन था, तो रघुनाथ जो था वो भतीजा है ना, ये भतीजा था। और रामेश्वर कौन था भैया, तो रामेश्वर जो है वो चाचा था है ना, पितिया चाचा था मतलब गोतिया चाचा था, लेकिन जन्म में जो था वो रघु बड़ा था, ठीक है, रघु बड़ हले। गोड़ धोइ के गोड़ लागल है ना, तो गोड़ जो है वो गोड़ गोड़ लागल के रघुनाथ और पूछल कैसे कैसे आयल हिंदे गोड़े रखले काका है ना, तो येंदे जो है कैसे गोड़ रखले काका, ठीक है। फिर है का कहियो भोरे ले बहरायल ही तोर काकी संगे, का कहियो तो तोर काकी संगे जो है तनी रिश्तेदार में जो है घोरे ले तो निकलल हियो बहरायल हियो, बहरायल का मतलब निकलल हियो है ना। हित कुटुम्ब कर घर दूरा देखे के मन भेलक ना, तो हित कुटुम्ब के घर दूरा देखे के मन भेलक भाई, सोचली अपन आदमियों से भेंट मुलाकात करब और ई इलाका कई गो देखे के सुने के जगहो है ना, घूरी आवट गोटा 15 दिन है ना। तो यहाँ लिखल है 15 दिन वो है प्रोग्राम लेके चलल है ना, तो 15 दिन के प्रोग्राम लेके जो है घर से निकलल है कि सारे जो है वो सब हित कुटुम्ब से गाँव जाए, हित कुटुम्ब के गाँव जाए, उनसे भेंट मुलाकात करब और बहुत सारे जगह जो है देखे सुने के जगहो है और में तनी घूम आए है ना। फिर है लुगु धाम जाए के विचार है, तो लुगु धाम जाए के विचार है, कहाँ जाए के विचार है, तो लुगु धाम है ना। फिर है खैर पारसनाथ धाम जाए, फिर पारसनाथ धाम जाए और जंदे जंदे लोगे कहता तंदे तंदे जाए के विचार रख ले, जंदे जंदे लोग कहता हो तंदे जाए के विचार रख ले है ना। तनी रुकी के देखी जाए पहुंचे पारे है कि नहीं, तनी रुक के देखी जाए कि पहुंची पारे है कि नहीं। ये है तोहिन कर गांव आयल से तो हमरा दूरे बुझाए गलक है ना, तो यह जो है तुहिन के गांव आयल से हमरा जो है का बुझाए तो तनी दूर बुझाए गलक है ना। शोभे मर्दाना टैक्सी गाड़ी देखी के भाग गेला है ना, शोभे मर्दाना जो है वो हमारे टैक्सी गाड़ी देख के जो है भाग गेला, नुकाए गेला, लुकाए गेला है ना। हमरा तो बड़ा अचरज लागल, हमरा तो जो है काहे बड़ा अचरज लागल, एते डर आखिर तुहिन के काहे, इतना डर जो है तुहिन के काहे हो भाई है ना, ठीक है। आगे महेश्वर रघुनाथ कर जवाब कर आसरा करे लगा, महेश्वर जो है ये पूछ के एक सवाल पूछ के कि इतने डर जो है तुमके काहे हो, सब मर्दाना जो है वो गाड़ी देख के भाग जाते हो काहे है ना। तो ये सवाल के जो है वो महेश्वर जो है रघुनाथ के जवाब के जो है आसरा इंतजार करे लगा, ठीक है। फिर है काका पुलिसे के डरे, तो काका पुलिसे के अब के बोले थे, तो ये आपका रघुनाथ बोले थे कि काका पुलिसे के डरे सो मर्दाना ये नी आस पास एक शोभे गांव लुकाई छिपाए जो है लागत है ना, लागत है। पुलिस एमसीसी एरिया कही के कुदावत रहत से ले, है ना। तो पुलिस जो हथिन वो एकरा का होथिन मुरफा गांव के एमसीसी एरिया कह के जो है यहाँ के लोग को, यहाँ के मर्दाना सबके कुदावो लागू हथिन, है ना। रघु एके निशा से कहे लागल, रघु जो है एकदम एक सांस में कहे लागल, ठीक है। आगे फिर है मुंह अंधार रहे तोहिन जखन गांव ढुकलै तखन जो है भाफनी पारलथुन की टैक्सी गाड़ी की कार गाड़ी लागे, ठीक है ना? तो मुंह अंधार रहे तोहिन जखन गांव ढुकला तखन जो है भाफे नी पारलथुन, भाफे नाय पारलथुन मतलब कि जो है वो अनुमान नहीं लगा पाया, भाफे का मतलब अनुमान नहीं लगा पाया कि टैक्सी गाड़ी है कि कार गाड़ी है ना। कार गाड़ी मारुति गाड़ी देख ले डर भय नहीं, अगर कार गाड़ी मारुति गाड़ी देख ले जो है वो डर भय यहाँ के लोग के नहीं लगे, है ना, नहीं लगे। मगर पुलिस गाड़ी देख ले जो है भावा चमके लगल है, लेकिन अगर पुलिस गाड़ी देखल तो यहाँ के लोग के भावा चमके लगो, डराए लगो थी ना, तो कम रहत, है ना। तखन बोने झारे लुकाई चाहत, अगर कम रहो हत तो बोने झारे का हो तो लुकाई चाहत, और बेसी रहो हत पुलिस से मुठभेड़ करे लागो हत, अगर बेसी संख्या में रहो हत तो का करो हत पुलिस से मुठभेड़ करे हो हत। एखन यहाँ मर्दाना कम रहत, अभी जो है मर्दाना कम रहत, है ना, हत से ले हिंदे उंदे लुकाई छिपाए के हथुन, से ले जो है वो का तो निकाय छुपाए के हथुन, है ना। जान ले कि दुश्मन कर गाड़ी नी लगे तो गते गते सब घर घुटतथुन, है ना। अगर जान जातथुन कितने आए थे हमारे दुश्मन के गाड़ी नहीं लगे मतलब पुलिस के गाड़ी नहीं लगे तब जो है का करथुन धीरे धीरे सब अपन घर घुटतथुन, ठीक है। रघु काका के सो रिपोर्ट दिए लगल, रघु काका जो है वो रघु जो है वो काका के मतलब महेसर के जो है सब रिपोर्ट अपन गांव का दिए लगल, ठीक है। फिर है रघु कहे लागल, रघु कहे लागल कि काजे कहियो का कहियो और काजे सुनियो, है ना। ई जो है इलाका दुख दर्द, है ना, ई दुख दर्द ई एमसीसी और पुलिस कर झगड़ा में हम गरीब सो पिसाए लागल, है ना। तो ये जो रघु यहाँ कहते है कि हम का कहियो काजे कहियो और का सुनइयो, है ना, का सुनइयो और का कहियो बोल, ये इलाका में जो है ये इलाका के बहुत दुख दर्द हो, है ना। ये जो इलाका में जो है एमसीसी और पुलिस कर झगड़ा में जो है हम गरीब सब जो है वो का कर रही हो तो पिसाई लागल हो, है ना। तो बाजार शहर ले धूर बोन झार झखाड़ में शांति और सुख खातिर जो है बपौती घर दूरा छोड़ी के बसला, खेती बाड़ी जो है काण कोरबा करी के जो है जिये खोजला, मगर यहाँ हिया जो है वो हलाकाइन हवे लागल है। तो यहाँ जो है हलाकाइन होवे लगे, यहाँ और परेशानी होवे लागल है। सही ले तो यहाँ के रहवैये आओ जाने लगला, सही तो यहाँ के रहवैये अब जाने लगला, है ना। तो यहाँ जो रघुनाथ था, रघुनाथ था वो अपन जो बपुती जो है घर दूरा था वहां से छोड़ करके जो है वो कहाँ तो दूसरा जगह बसा हुआ था, है ना, ताकि शांति से रह सके, सुख से रह सके। बपौती घर दूरा छोड़ के कहाँ बसला तो बसले अला कहाँ तो मुरफा गांव में, और खेती बाड़ी काण कोरबा करी के जो है जिये खोजला। मगर यहाँ तो और दिक्कत, यहाँ तो और दिक्कत, क्योंकि एमसीसी और पुलिस मुठभेड़ में यहाँ और लोगों को परेशानी हो रहा है, ठीक है। आगे आगे है रघु तनी चुप भेल, रघु जो है तनी चुप भेल गेल, है ना। दूरा पिंडा ऊपरे बैठी बैठी अब दुइयो उठी के चले लगला, है ना। फिर है एखन तक रघु पीले नहीं रहे, एखन तक जो है रघु पीले नहीं रहे। रघु का आदत कहले तो शाम शाम के दारू पिए की आदत हले, है ना। तो अभी तक वो पीले ना हले, है ना। वो महुआ दारू पिए ले छटपटाए लगल, है ना। कौन तो रघु, है ना। और महेसर, महेसर जो है दारू नहीं पियोलक, रघु जो है दारू पियोलक और वो जो है शाम भे गेले तो ओकरा महुआ दारू पिए ले छटपटाए लगल, है ना। आगे आगे है कि रघु सोचल कि ओकर महेसर काकू पियथिन नहीं का से ले गुरुजी काका के चलावल कि चला काका तनी हेस्टोल। तो यहाँ से क्वेश्चन बनते कि दारू कहाँ मिलोले तो हेस्टोला में मिलोले, है ना। हेठे टोला के गरीब गुर्गा हाल चाल लेभन, है ना। तो हेठे चला तनी हेठे टोला और हेठे टोला में तनी गरीब गुरबा के हाल चाल लेभन, है ना। वो रघु स्वज बारी नी कहे कि पारल, वो तो स्वज से नहीं कहलकै तनी बुझा के कहलकै, है ना, कि चला तनी पी पा के दिन भर के थकनी दूर कर ले, दूर कर ले, है ना। ये बात सोच से नहीं कहलकै, कहलकै चला हेठे टोला घूमे जेबै तनी जो है वो हेठे टोला के गरीब गुरबा लोग के हालचाल लेबै, है ना। आगे है काका महेसर के का मालूम कि ओकर रघु भतीजा की नस्ताने लागल है और वो मौत दारू पिए खातिर जो है जुगाड़ जुगुत में है। चलला महेसर रघु कर संगे हेठ टोला बेदिया टोला, है तो हेठ टोला के दूसरा नाम का है तो बेदिया टोला, ध्यान रखिए, है ना। वहीं ते दारू लोग, ठीक है। आगे बेदिया टोला जाए के रघु चाल देहे कि गो बहुरिया कर्मी माए, है ना। तो का चाल दल के कि गो बहुरिया कर्मी माए, है ना। दरवाजा खोला मतलब दरवाजा खोला, ये दरवाजा होगा, दरवाजा खोला, है ना। खगालो खोला, है ना? खोला गो खोला हम लागियोन, ना? तो हवाई दल के, है ना? तो जानबे करो है कि दरवाजा शाम के बंद रहो है ना? तो बेदिया टोला जाके रघु जो है वो हवाई दल का है ना? कि गो बहुरिया कर्मी माए, कर्मी माए आयल आयल है, यहाँ ध्यान रखिए, है ना? दरवाजा खोला, है ना? खोला गो खोला हम लागियोन, है ना? फिर है रघु जो है बात पूरा नहीं भेल रहे कि दरवाजा जो है खुलल, तो दरवाजा खुल गले, रघु कर अवधा चिन्ही की जो है वो रघु ढुकल, संगे संगे महेशर ढुकल अंगना में, ठीक है। फिर है अंगना है खटिया बिछाई दिलक कर्मी माई चुनिया, है ना? तो यहाँ का नाम है, ध्यान रखिएगा, अंगना में जो है ककर घर दारू पिए गेल कर्मी घर गेल, नाम लेडीज के कहले महिला के कर्मी नाम है, जो है चुनिया माई को होती है, चुनिया माई, ठीक है। अभी ऊपर आयल लमीन के चुनिया माई, है ना? तो ये हो गया आपका कर्मी, सॉरी कर्मी माई जो है, गलती हो गया हमारा बोले में, तो ये जो कर्मी जो है के वो के लगे, तो चुनिया माई के जो है वो का लगे, तो बेटी लगे, है ना? कर्मी और कर्मी माई, ठीक है। और नाम का है उस महिला के का नाम है जो दारू बेचोले, वो चुनिया नाम है ओकरा, है ना? चुनिया नाम है ओकरा, कर्मी माई, कर्मी माई कह के, ठीक है। फिर आगे है दे एक बोतल दारू और गिलास, रघु कहल। फिर आगे चुनिया तनी देरी बाद एगो बोतल भोरी के दू गो बोतल लानी के जो है अगुवाए देलिक रघु के आगू तर। तो चुनिया जो है तनी देर बाद जो है एगो बोतल भोर के दू गो बोतल ना होते, दू गो गिलास होते हैं, दू गो गिलास जो है लानी के अगुवाई देले रघु के तर, ठीक है। आगे फिर आगे है कि रघुनाथ दुइयो गिलासे दारू भरल, है ना? तो दुइयो गिलास में का करल, तो दारू भरल, एगो गिलास काका महेशर बाटे जो है घसकावल, फिर हाथे उठाए के देलकन काका लाए। फिर है महेशर गिलास नीर झोंकलक, महेशर जो है गिलास नहीं झोंकलक, मतलब नहीं गिलास के दारू वाला गिलास के नहीं पकड़लक, है ना? वो कहलक कि हम दारू मोध नहीं पियो यो भतीजा, है ना? अच्छा काका तो हम शुरू करो यो, है ना? तू नहीं पियो है तो अच्छा काका हम का करो, शुरू करो यो, पियो यो, है ना? हाँ हाँ हाँ, तो ये जो है अपन काम पूरा कर, एकर में हम कोनो बाधा विधिन जो है नहीं देबो, हम जो है किसी तरह का तोर काम में बाधा विघिन नहीं करबो, तो एक खा पी कोनो मना नखो, तो खो पो कोनो मना नखो। महेशर रघु कर लाज शरम कर, ठीक है। आगे फिर है रघु दारू पिए लगल, महेशर पास ही बैठल चुनिया के देखल और चुनियो महेशर के जो है आंखें आंख हिलावल, है ना? फिर आगे चुनिया जो है मुंह कान देखी के महेशर कर मने नाना रकम के सवाल उठे लगल है। तो चुनिया के जो है माँ मुंह कान एकदम सुखल और परेशान देख के जो है महेशर कर जो है मन में जो है नाना रकम के सवाल उठे लगल, वो जो है वो परफुष्ट पूछे लगल कि आए गो तोर घर के मालिक कहाँ, तोर घर के मालिक कहाँ, कर से पूछल तो चुनिया से कर्मी माई से पूछल, है ना? फिर है आगे चुनिया कोनो जवाब नहीं दिल, है ना? तो चुनिया जो है कोनो जवाब नहीं दिल के भाई, गते गते ओकर आंख से लोर बहराए लागल, तो गते गते जो है ओकर आंख से लोर बहलाए लागल, है ना? कोनो बोले खोजे हले मगुर अपन जो है आंखें के लोर छिपावे के कोशिश कोशिश में जो है वो कहते महेश खैर पूछल तो तोहे हमर सवाल कर कोनो जवाब नहीं देले, है? तो फिर से पूछल कि भाई दोनों हमर जो है सवाल के कोनो जवाब नहीं देले, लोर ढरकाई देलके आ चुप रह गेले, है ना? लोर ढरकाई देलके आ चुप रह गेले, है ना? फिर आगे आगे क्या है कि बाबा तोहर सवाल के ई के बोले थे तो चुनिया बोले थे, कर्मिक माई बोले थे, है ना? बाबा तोहर सवाल जो है काजे जवाब देबोन, तोर सवाल के हम का जवाब देबोन, चुनिया आंखे के लोर पोछले पोछले बोलल के, ठीक है। घरक मालिक एमसीसी और पुलिसे के लड़ाइये मुठभेड़ भए गेलै, है ना? तो घर के जो मालिक है ना? घर के मालिक कौन, तो चुनिया के पी, है ना? पर का नाम है तो डमरू नाम है, ध्यान रखिए यहाँ से क्वेश्चन बनते हैं। घर के मालिक जो है का नाम है तो डमरू नाम है ना, डमरू। और डमरू की पत्नी कौन है तो चुनिया है, कर्मिक माई है। एमसीसी और पुलिस के मुठभेड़ में जो है मराई गए, छोटे छोटे खेत बाड़ी है दू चार गो करहो नहीं पारो, है ना? तो करे भी नहीं पारो ही, कोनो लखे छौआ पुता पोसे लागल ही, कोनो लखे छौआ पुता पोसे लागल ही, तेकर छौआ पुता कह गलथिन, तीन गो जो है छौआ पुता कहलथिन, दू गो बेटी हलथिन और एगो बेटा, ठीक है। आगे ओकर नाम आई तभी आगे देखिए, है ना? तो चुनिया के आंख ले फेर लोर ढरके लागल, चुनिया के आंख से जो है फिर से लोर ढरके लागल, है ना? फिर आगे तनी देरी तक शोभे चुप रहला, तनी देर तक कहा रहला तो शोभे चुप रहला। मेहसर कोनो बोलतला कि चुनिया अपन आरो जो है कोनो दुख जो है सुनावतलिक रघुनाथ बोली उठल। तो मेहसर कुछ बोलतला और जो है वो चुनिया जो है अपन कोनो दुख और सुनौतली। ओकर आगे का कहले रघुनाथ जो है वो बोली उठल, बोले उठल कि गुरुजी है ना, गुरुजी केकरा कहल गेल है यहाँ, मेहसर के कहल गेल, मेहसर गुरुजी हलथिन ना, मास्टर हलथिन ना। तो गुरुजी बेचरंगी जो है बड़ी दुखे जिए लागल है ना? तो यहाँ जो है वो रघुनाथ बोले थे ककर बारे में, तो चुनिया के बारे में बोले थे, है ना, कि बेचरंगी जो है बड़ी दुखे जिए लागल ही, है ना, एकर मरद के एमसीसी, है ना, एकर मरद के जो है एमसीसी ऑनलाइन ठगी जो है समझाए के, ठग के समझाए के जो है अपन गुट में जबरदस्ती जो है रखलथिन, शामिल कर लथिन, है ना, मेंबर बनौलथिन, है ना, एमसीसी के मेंबर बना देलथिन। बेचारा डमरू, वे डमरा को अगर तो ये चुनिया के मरद के नाम के डमरू जे एमसीसी और पुलिस के मुठभेड़ में माराए गए, ठीक है। बेस होशियार तो नहीं रहे, है ना, तो बेचारा डमरू बेस होशियार तो नहीं रहे, मगर अपन जो है हिम्मत से अपन परिवार के जो है बढ़िया बेसे चलाबो है ना, बेस से चलाबो है ना, एकर ओकर जो है वो साझा बुझा, एकर ओकर साझा बुझा करी के बेसे खाए पिए हलक, है ना। एमसीसी वाले के संग लागी के एकर जो है घारे की दुर्दशा है ना। तो एमसीसी वाले के संग जो है लाग के जो है ये एकर घर के दुर्दशा ऐसा फैल है ना। रघुनाथ बोलते बोलते ठहर गए, रघुनाथ बोलते बोलते रुक गए, ठहर गए। मौका मिलले मेहसर के आगू बात बढ़ावे, अब मौका मिल गए है ना, मेहसर के आगे वो बात बढ़ावे ले। वो पूछल कि काय गो छौआ हथु एकर, काय गो छौआ हथु एकर, है ना। रघुनाथ के ना कुछो जवाबे देते जो है वो चुनिया बोले लगल, है ना। रघुनाथ अगर कुछ ना जवाब दिलकै तो चुनिया बोले लगल, है ना, कि हमर दू गो बेटी, कै गो बेटी, तो दू गो बेटी और एगो बेटा है एक बाबा, है ना। तो टोटल कै गो बच्चा, तो तीन गो बच्चा हलथिन, है ना। लड़कियन गोड़ लागथिन, तो दोनों लड़कियन गोड़ लागथिन, बेटा छोट लागे, तो बेटा जो है का लगे, तो छोट लागे, है ना। यही 3-4 बछर कर है, यही 3-4 बछर कर है ना। एखन तो यह 4 गो जीव पोसेक हमर जो है फरदवाए भेल रहे हैं, फरदवाई, ये फरदवाई होगा, फरदवाई मतलब परेशानी भेल रहे है ना। तो यह 3-4 बछर कर है, ठीक है। 3-4 बछर के क्या था, तो बेटा था, है ना। एखन तो यह जो है वो 4 गो जीव, 4 गो जीव कौन कौन, तो एगो चुनिया और 2 गो बेटी और एगो बेटा, 4 गो जीव मतलब 4 गो सदस्य था परिवार में, है ना। पोसे में हमरा जो है वो फरदवाई भेल रहे, गेल रहे, है ना। कोनो लखे जे मानुष करे पारियन सेले कहियो बोने के दतुन पते लई के जो है गांव शहर बाजार जाही बेची खुची के दू दाना नहीं छुआ और अपन पेट पोसे ही, छुआ के और अपन पेट जो है वो पोसो ही। कैसे करो ही, तो दतुन पते जो बोन से तोरो ही और शहर बाजार में लेके का करो ही, बेचे, ठीक है। और का करो ली, तो छगरी पालो ली, है ना। चलो आगे फिर है कहियो कहियो जे बुद्धि ज्ञान my बाप ठिन सिखल, कहियो कहियो जो बुद्धि ज्ञान मैं भी ठान सिखल है, सिखल ही ससुरारे जे देखल करके आयल ही महुआ दारू चुआबो ही, है ना। तो महुआ दारू चुआवे की बुद्धि कहाँ सीख ले, तो अपन my बाप ठिन सिखल ले और जो है ससुराल में जे देखल करके, ससुराल में जो देख के सीख करके वह दारू महुआ चुआबो ली, है ना। तो एकर आमदनी के जो है चुनिया के का हले स्रोत, तो दतुन और पते जो है बाजार में बेचना बोन से लाके और महुआ दारू चुआ के बेचना, ठीक है। 2 पैसा हवे हे नूनू तेल जुटावे है ना, 2 पैसा हवे तो नून तेल जो है जुटावे है ना। चुनिया के आंखे के लोर एखन थमाए गेल रहे, चुनिया के आंख के लोर है अभी का होले रुक गेल, थमाए गेल है ना। आगे रघुनाथ तो उठे ले अकबकाई गेल है, तो रघुनाथ जो है उठे ले अकबकाई हेल, मगुर मेहसर के कहल पर कि रह सुने दे बेचारी के दुख सुख, घरे नी अब जाए के है, घरे न अब जाए के है, तनी सुख दुख तनी सुन ले। रघुनाथ घूरी बैठी गेल, रघुनाथ जो है घूर के बैठी गेल रहे खटिए ऊपर, ठीक है। फिर है मेहसर फिर पूछल कि चुनिया के बेटियन के स्कूल भेजा है कि नहीं, है ना। तो मेहसर पूछल चुनिया से के तू बेटियन के जो है स्कूल भेजो ही कि ना भेजो ही, स्कूल का भेजे पारवे बाबा, एके छौवाटी घर ओगरे ही, तो एगो छौवा जो है का करो तो घर ओगरो ही, है ना। बबुआ के टेक ही, बबुआ के खिलावो ही छोटका के, है ना, खिलावहट राख ही, है ना। बड़की जो है वो छगरी पठरू दूगो हथीन, है तो बड़की राख ही, बड़की छगरी पठरू दूगो हथीन ओखिन के चरवे बचवे में रही जाए, है ना। तो बड़की, है ना, तो छोटकी मंझली जैसे दूगो बेटी था, तो दूगो बेटी एकर हले, तो जो बड़की बेटी ले वो का करो ले, तो बड़की बेटी छगरी पठरू दूगो हथीन ओखिन के चरवे में बजवे में रही जाए बड़की बेटी। छोटकी बेटी का करो ले, छोटकी बेटी जो है वो एगो छौवाटी घर ओगरे ही में रखो, मतलब छोटका जो बेटा है ओकर और घर ओगरे में घरे रोले, ठीक है, मतलब स्कूल नहीं जाती कुल मिला के तीनों, ठीक है। ओकर बाद है कि बपा रहती तो छौवन स्कूल जतलथिन, है ना? तो अगर बप्पा रहतलथिन जिंदा, है ना, ककर बारे में बात भेल तऽ डमरू के बारे में। तऽ बप्पा अगर रहतलथिन जिंदा तो स्कूल जतलथिन, हमहूँ छौवन के पढ़ौतलियन, हमहूँ छौवन के पढ़ौतलियन। मगुर का करूं, जखन हमर किस्मत फूटल हे तखन ककरा दोष देबै? हमर किस्मते फूटल भाई, ककरा दोष देबै, है ना? नहिरलो कोनो आसरा भरोसा मदद पावे के नखे, है ना? तो नैहर से भी जो है कोनो जो है वो आसरा और भरोसा नखै, मदद पावे कोनो भरोसा नखै। से ले जे हतै ऊपर वाला, जखन यह मर्जी है तखन आर का। तो जे होते से देखल जेतै, ऊपर वाला के ही मर्जी है तो भाई का करिए, है ना? जखन होते देखल जेतै, are का करे पारिए और का करे पार पाए। चुनिया निडर है के बाबा महेश्वर के आगू अपन दुख जो है खोली के राखि देलक, है ना? तो चुनिया जो है अब निडर भए गेलै, ओकर आंख से आंसू बंद भए गेलै और जो है महेश्वर के आगू जो है अपन दुख दर्द एकदम खोल के राखि देलक, फुर्छा के राखि देलक। ठीक है, आगे। तोहे तो कहा हा ठीके बाबा, तोहे तो कहा हा ठीके बाबा, मगुर सोची के देखी, तो सोची के देखी, सॉरी दोस्तों, है ना, सोची आवही कि हम छौआ के स्कूल एखन भेजे नहीं पारबै, चुनिया बोललकै, है ना? तो यहाँ के चुनिया कहलकै कि तोहे तो कहा ठीक है बाबा, मगुर सोची के देखी, सोची आवही कि हम छौवन के स्कूल एखन भेजे नहीं पारबैन, चुनिया बोललकै, है ना? से काहे पूछल महेश्वर, से काहे महेश्वर पूछल। ठीक, आगे कि बड़ छवाटी छगरी पठुर नहीं देखी देते तो छौआ के लुगा फाटा कहाँ से देबै, देवतन। तो यहाँ का चुनिया कहित है कि बड़ छौवाटी मतलब बड़की बेटिया जो है वो छगरी पठरू नहीं देखते नहीं चरौते तो छौवन के लुगा फटा जो है कहाँ से देबै, कहाँ से खरीदबै। छोटकी बाबुए जोदिना राख तो हमर पर पेठिया हाट, है ना? तो अगर फिर छोटकी बेटिया जो है वो छोटका बाबुआ के रखते घर दूरा देखो है तो हम जो है वो पेठिया हाट बाजार हाट जा और कुछ कुछ बेचो है, कहूँ जाए नहीं पा रहे, तो कहीं जा नहीं पा रहे भाई। खैर एखिन के खियावन कैसे, तो फिर हम एखिन के खियावन कैसे भाई, है ना? आगे जकर ठिन धान संपैत रहे है, सवांग निचुत रहे है, ओखिन छौआ पुता पढ़े पारो हत, है ना? ओखिन के छौआ पुता पढ़े पारत, स्कूल जाए पारो हत, है ना? यहो गाँवे देखो हियन, यहे गांव में देखो हियन कि जखिन के थोड़ कुछ हन ओखिने के छौआ पढ़े लिखे लागल हथिन। तो जखन पास थोड़ कुछ हन ओखिन के छौआ भी पढ़े लिखे लागल हथिन। ई टोला गाँवे दुइयो चार घारे के छौआ पढ़ल लिखल हथिन, बाकी सब हमरे जैसन हत, है ना? तो ई टोला गांव में जो है दुइये चार के घर में छौआ जो है पढ़ल लिखल हथिन जाथिन और बाकी सब जो है हमरे जैसन हत। चुनिया ज्ञानी लेखे महेश्वर के ज्ञान दिए लागल, है ना? चुनिया जो है वो ज्ञानी जैसन जो है महेश्वर के ज्ञान दिए लागल। फिर आगे कोनो ऐसन घर ई आसे पासे टोलाय नखे, तो कोनो यहाँ चुनिया कहते कि कोनो ऐसन घर जो है इस पार आस पास टोला में जो है नखे जहां हम धांगरीनो रह, जहां हम नौकर के नौकरानी के रूप में भी काम करे, छौआ के स्कूलो पढ़ौतलियन और धांगरीने रह के जो है हमर सब छौआ के पोसा पोसी देतलो, है ना? चुनिया बोले बोलते रहल, चुनिया जो है बोलते रहल। महेश्वर और रघुनाथ चुप रहल, महेश्वर और रघुनाथ जो है का कर चुप रहल। आगे चुनिया फिर बोले लागले, चुनिया जो है फिर बोले लागले कि आपन सोब लाज बीच छोड़ के केकरो जो है वो लोढ़ीनो रहते, लोढ़ीनो लोढ़ीनो ना होते यहाँ पे रखैल होता है ना, रखैल रखैल रहतलो तो हमारी छौवन पुता के नी देखी समायर देतक ना। से ले जखन तक हम अपन छौआ के पोष नी करे पारबै तखन तक जो है आरो हमर सोचे के उपाय लिखे, हम एमसीसी और सरकार कर पुलिस कर मारल हम उठे है नी के पारे लागल, है ना? तो हम जो है एमसीसी और सरकार के पुलिस कर मारल जो है हम उठे नए पारल है ना? रात दिन सोचे ही कि हम जियब कैसे, रात दिन जो है हम सोचो ही कि हम जियब कैसे। यहाँ क्वेश्चन बनते कि हम जियब कैसे, पहली बात जो है सब के बोलल के, तो यहाँ के बोलल के तो चुनिया बोलल के, ध्यान रखिए, है ना? करनी my बोलल के। चुनिया कर जो है ना, तो चुनिया कर बारगी चुप हो गए, है ना? आगे होगा तो चुनिया कर जो है थोड़ा सा राइट खराब हो गया है, आगे ठीक है। तो मेरे चुनिया एक बारगी चुप हो गए सब बोल के, है ना? रघुनाथ महेश्वर उठी के चली लगला, तो महेश्वर रघुनाथ और महेश्वर है वो अपन उठ के दारू पीला और अपन सब दुख दर्द सुन के चुनिया के का करला उठ के चली लगला, है ना? तो ये हले हम इनके का हले, तो ये हम इनके है का टोटल कहानी हमें अभी देख लिए खत्म हो गए। तो यही जो है कहानी खत्म हो जाता है हम लोगों का, ठीक है। तो यहाँ पे ध्यान रखिएगा, तो यहाँ पर कोई सुझाव आपको दुख दर्द का चुनिया का अरे इसको नहीं बताया गया है। ध्यान रखिएगा, है ना। तो का करला चुनिया के बारगी चुप हो गए, रघुनाथ और महेसर जो है उठी के का करला चले लगला, अपन घर चल देला। यही कहानी था। हम लोग जो है बढ़िया से अभी देख लिए हैं इसको, है ना। बढ़िया, जो जो सब्सक्राइब नहीं किए कृपया करके आप लोग जो है वो सब्सक्राइब कर लीजिएगा, वीडियो को लाइक कर दीजिएगा, शेयर कर दीजिएगा, कमेंट कर दीजिएगा, है ना। तो ये जो है झारखंड दरोगा के सिलेबस में शामिल है। सिर्फ झारखंड दरोगा नहीं, जेएसएससी के द्वारा जितना भी जो है ग्रेजुएट लेवल का एग्जाम होता है ना, उसमें सभी में ये सिलेबस में शामिल है ना। इसीलिए जो है वो आप लोग थोड़ा सा सब्सक्राइब कर लीजिएगा और जो है वो शेयर अधिक से अधिक लोगों तक कर दीजिएगा। ठीक है, धन्यवाद।